नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। द बहुत ही धमाकेदार खबर बा हिट मशीन खेसारी लाल यादव जी के फैंस खातिर। खेसारी लाल यादव जी के साल 2022 के पहला होली के वीडियो गाना आप सबके बीच में रिलीज होके जा रहल बा। जौन गाना आदि शक्ति फिल्म पर आप लोगन के सुने के मिली। जी हाँ, गाना जौन बा ओकर नाम बा भतार जब बहरा जाए। जी हाँ, भतार जब बहरा जाए। खेसारी लाल यादव व अंतरा सिंह प्रियंका के आवाज़ में विशाल भारती गाना के लिखले बड़े, शाम सुंदर म्यूजिक दिले बड़े और आदि शक्ति फिल्म पर बिहान सुबह आप लोगन के ई गाना सुने के मिल जाई, ऐसन खबर हमारा पास आ रहा बा। जी हाँ, फिलहाल आप लोगन के बता दी पूरा कन्फर्म पुष्टि ना कैल गई बा कि बिहान सुबह ही रिलीज हुई कि परसों रिलीज हुई, लेकिन आप सब जानबे करेनी कि जो आदि शक्ति कंपनी वाली ओकर नियम बा आज पोस्टर रिलीज तो बिहान सुबेरे गाना रिलीज। जी हाँ, तो ही आधार पर कहा था। नहीं बाकी अगर कुछ बदलाव होखा था आगे पीछे होखा था तो हम नीचे कमेंट बॉक्स चाहे डिस्क्रिप्शन बॉक्स में लिख के बता दें। ऐसे आप लोग तैयार हम गाना आप लोगन के सुने के मिल जाई बिहान सुबह ही जहाँ तक चांस बा। जी हाँ, तो पोस्टर आ चुकल बा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन जरूर दबा दें। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।